वो कदी कदी मिल जावे, ड्राइवर मिल जावे, बाकी नेता कद मिले? और हण जो नेता भारत रा इता ईमानदार हो गया कि जे टिकट नी मिले पार्टी हूं, तो पार्टी छोड़ दूजी पार्टी में जार खड़ो होणो और जनता री सेवा करणी तो करणी। भाई, मैं तो जनता री सेवा करणी है, तो अपनी किसी पार्टी सेवा करणी तो करणी है, सेवा बिना रही कोनी, क्योंकि तो हमें लोगों धर्म री इतनी भावना होगी, मतलब। म्हारे साहब आई जाए, पाछे कोई भगवान जाणे। बाकी के आई जे भाई, मने सेवा रो मौको दो। और जीत्या पछे बापड़ा हगळा के मने दर्शन रो मौको दो, बाकी पछे के जयपुर गियोड़ा, कणे के बीकानेर गियोड़ा। पछे दर्शन पछे 5 साल तो बापू रो है। तो अगवान रो मतलब है भैरू जी। भैरू जी री महिमा जोधपुर डिस्ट्रिक्ट में कियां गाया करे? अरे बायां रो अगवानी रे भैरू जी घूघरिया गमकावे। नमो भैरवा नाथ सात सेवगां सिगाळा। थनक देवा थाट पाट वृद्धा पतपाळा। तथ चोळ डोळ दीखे चमक डमक धुनी कर डेरवा। कहे संगतो बजरंग बली तू भली करीजे भैरवा। अरे ए कहे संगतो, ए शिव रा स्वरूप तू भली करीजे भैरवा। वाह, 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 वाह। अरे नाकोड़े वाळा, सियाणे वाळा, तोळाणे वाळा, थान निराळा, भखर माळा, बिच भाळा, कर रूप कराळा, गोरा काळा, तू मुदराळा, चिरताळा, दूदीठ धजाळा, ओप उजाळा, रूपाळा, रूपाळा का फूट ने, रूपाळा आवास रमा, आवास के आप म्हारे घरे पधारो। अरे रूपाळा आवास रमा, भैरू भुरजाळा, वीर बडाळा, खेतर पाळा, थाने घणी रे खम्मा। जय हो। हरी मिणधारी मोटा, आवे ओटा, ने धर धूपोटा, ध्यान धरे गुड़ मिश्री गोटा, चाढ़े चोटा, ने बाबो भांगे टोटा, रिद भरे घुमावे घोटा, ने देवे दोटा, खोटा दिन मेटे भिखमा। भैरू भुरजाळा, वीर बडाळा, थाने खेतर पाळा, घणी रे खमा रे राज। हे म्हारा सगत्यां रा बाळा, थाने घणी रे खमा। और अळगां सूं आवे रे ध्यानी ध्यावे, पूज करावे तो घणा सुख पावे। बड़ ढोल घुरावे, गिरवर गूंजावे, यो उमावे, हुलसावे, गुणीजन जस गावे, जोतां जगावे, ने श्री फळ लावे प्रात समा। भैरू भुरजाळा, हरी वीर बडाळा, खेतर पाळा, थाने घणी रे खमा म्हारा नाथ निराळा, घणी रे खमा। ए डूंगर डीगोड़ा, बीच बसोड़ा, नेस निचोड़ा, नाकोड़ा, दर्शन गज ओड़ा, आवे दौड़ा, खड़िया घोड़ा, जाखोड़ा, भाविक भलोड़ा, सज सैंजोड़ा, जात दियोड़ा, दे जम्मा। रे भैरू भुरजाळा, वीर बडाळा, थाने खेतर पाळा, घणी रे खमा। ए, अरे भैरूनाथ, अरे म्हारा देव निराळा, थाने घणी रे खमा। खमा। ए सगत्यां रा रे चेला, खिलकत खेला, 52 भेला, बबरेला, सिंदूर सजेला, तेल तमेला, इतर फुलेला, अलबेला, राजे रंग रेला, बाबो मेटे झमेला, ने भर दे थेला, दृग थम्मा। भैरू भुरजाळा, वीर बडाळा, थाने खेतर पाळा। ए नाथ निराळा रे, घणी रे खम्मा। बोलो भैरूनाथ बाबे की जय हो। माइक में जय बोले तो बस, अब अपन कोई ठा पड़े, हमला बोले कि नहीं बोले। चलो, हम के माइक में ना बोले, बोलो, बोलो भैरूनाथ बाबे की। देखो, जय आदि शक्ति तो माँ रो रूप है, ठीक है नहीं? माँ का मतलब क्या होता है पता है? माँ अपने घर में जो शक्ति का प्रतीक है माँ, और शिव का प्रतीक है बाप। अपन किसी चीज लेणी है, ठा पड़ तो माँ कने 500 रुपया है, कढाणा तो लटापरा करो, पिटाई करो, पगां पड़ो, जो ते रोणा रींका कूड़ा सा करो, तो 4 बजे जातो आखिर। ये देख ले बड़े के ना क्यों माथो खावे। और कोई जिद कर लो, बाप मांग ठा कर लिया। एक ना कह दे, दो बार कह दे, तीसरी बार पछे हिरको तो बढ़िया रहेगी, लिखतर पड़े। ओ बाप रो रूप है, ओ माँ रो, माँ बाप में तो फर्क होवे। ठीक है नहीं? तो माँ रो रूप वही है, शक्ति। राजपूत चतुर जाति ही। तो देवी भक्त ज्यादा होया, देवी शक्ति प्राप्त हुई थी तो, और परीक्षा ले कोनी, भगवती परीक्षा कम लीनी। भगवान जो परीक्षा ले, विष्णु भगवान सुदामा रा कोई दिन देखणा पड़िया। तो पहला परीक्षा ले, ठा करो खरो भगत है कोनी। तू परीक्षा ले यार, हरिश्चंद्र कहो तो भगवान ने कहा कि तू कुण है, म्हारी तलवार क्यों झाली? क्योंकि जिते में कहो तो नहीं, काशी नरेश की माथो बाटा डाकण है, लोगों रा छोरा खाती फिरे, डाकण कुण ही? तारा दे, कूड़ो कलंक लगायो। हरिश्चंद्र तरवार हांभी बी टेम एक रोक तो रुक गयो, पछे बी टेम तारा दे कह दियो, सत मत छोड़े साहिबा, सत छोड़ियो पत जाय। सत री बांधी लक्ष्मी फेर मिलेला आय। सत मत छोड़, माथो कर दे किनारे। बी टेम पाछी ऊभोंगी, बी टेम भगवान चाली के ठहर भाई साहब, थारे आगे मैं झुकियो, तू म्हारो बाप, मैं थारो जायोड़ो, तू है बणियोड़ो कां रो है? जण हरिश्चंद्र कहे, अच्छा, आपरो परिचय? कि मैं बो ईज हूँ जको थने राज छोड़ाया, थने जगह जगह भटकायो, थने गिनुड़ा सड़ना पड़िया, मसाणों में पहरा देना पड़िया, वो मैं ही हूँ। मैं कोई ब्राह्मण हूँ, कोई छत्री, वेश्या न कोई शूद्र, मैं थारो ठा करतो। वाह भाई वाह, अठे लोगों रा टाबर बिका दिया जो ठा होवे। भाई, म्हारो तो नेम होई है, क्योंकि मने लोग विष्णु कहवे, मैं तो परीक्षा पहले लेऊं, पछे बीने दर्शन देऊं। सुदामा ने कही थी कृष्ण भगवान, सुदामा पासो आयो तो सुदामापुरी, बी टेम पुरी देखी, लोगों के महाराज कांई चक्कर में पड़ के म्हारी झूंपड़ी किने की, ले, भले से झूंपड़ी नींव तो गई कोनी। एक जण कोई मान ले जरा खंडे बोले झूंपड़ी संतो चार पांच झूंपड़ी मंडा दो, वंदे दो तो। बाबूजी मिल गया बाजार में कुछ भगत ने, पगों पड़ी जो पगों में देखिया भाई बूट बाबे पेरड़ा है 3000 रा। बाबा जी म्हारी गिरस्ताण करो। चाल बेटा, इच्छा होगी तो चलते हैं। फॉर्च्यूनर गाड़ी, बाबू जी पगों में 4000 रा बूट। भाई मैं जड़ू कोई हो, पर फटी तेरी झोलेगी घरे। जाके बाबा जी म्हारे घरे भोजन करो, थारी इच्छा होगी तो करा दे। 5 मिनट ठहरो, दूध लियो के लिया, बूट ले बाजार में हल्टा बना। 5-7 में और दूध लिया और बेटा काजू पिस्ता वगैरह लटरम बटरम लार खीर घोटाई, घोटा जीमा बाबू जी के खीर बहुत बढ़िया बनी। के थारे चरणों री कृपा। के नहीं बेटा, म्हारे चरणों री कृपा तो थारा भाव है। के नहीं, या तो 10 मिनट बाद ठा पड़ जाए। थाने 5-7 मिनट में पता लग। के बेटा, म्हारी कां री कृपा, बाबू जी मने के चौड़ा होया भाई, म्हारी क्या पकाऊं कोनी कांई? के थारी कृपा ना, म्हारी किसी कृपा नहीं, थारी ही कृपा है। और विशेष थारे चरणों री। बाबू जी मारे के बेटा बूट के बजाय खीर बस गाँव बनी है। और रे जड़ जावे थारी बूट पापा को काटिए के बाबा मैं तो इस गाँव में बैठो है। आज थे र काल कोई और देखो। हाँ। जणे बी टेम कई कहो कि महाराज पुरी थारी जे सुदामापुरी लिखड़ो आगे देखियो, म्हारी झूंपड़ी के झूंपड़ी की, वो कर दी कृपा किशन। रे सुदामा कहो कि हे भगवान, तू देवे तो है, पर थारा देने रास्ता बड़ा तकड़ा है। बी टेम भगवान कहे जो नहीं, मैं किसी को नहीं देता हूँ, भगवती देती है, मैं नहीं देता हूँ। का कदी कदी महादेव दे दिया करे। मैं तो देता उसको देता हूँ, सुन सुदामा दास, बिन दिए देता नहीं, चाहे फेरा फिरो 50। म्हारे द्वारका तो घणा ही गरीब आया, घणा ही कंगाल आया, घणा ही मंगता आया। मैं कह नहीं न्याल करे को न्याल में भक्ति है थारी, तीन मुट्ठी चावल थारा मैं राखिया है, तीन लोग थारे माथ कर वारून जीते कहीं कोनी, मैं तो दो मुट्ठी बस म्हारो हाथ पकड़ लियो, दो मुट्ठी गयो फाक तीसरी भरने लगे, तब रानी रुक्मण पकड़ियो हाथ, श्याम क्या करने लगे। मैं लुगाई रे कहने में आज उसने मैं माफी चाहूं। क्या डोकरे कह गोविंद लुगाई रे कहने में आए थारे बैठा है भाई साहब, अब दोनों स्टाफ ही जाओ बस, अब तो स्टाफ ही जाओ। लक्ष्य पर, लक्ष्य बरसिंह बड़ी छुड़ा, मने क्या करे, वो आ बात मैं बैठ के जने, मने क्या भाणू मामी एक री उगी थी। लक्ष्य बरसिंह बड़ी छुड़ा, मैं चल गया, कि मैं पाली वो जोधपुर चालता हूँ, म्हारे घर बस होती पहला, 20-30 साल पहले। तो मैं भाड़ो मांगू जो जोगण सड़ गई। मैं कहा, भाई भाड़ो दे के, वो तो स्टाफ हो गया, गाड़ी चलावे के? थारे घर वाला गाड़ी चलावे के नहीं? तो गाड़ी कठे चले थारे घर? गाड़ी है ही कोनी, तो स्टाफ क्या हुई? स्टाफ तो गया, बस 200-300 रुपये थे ही मांगता, फिर और मांगती फिर बस। और मांगती भाड़ो थारी पड़े, स्टाफ तो गया बस है, के भाड़ू यार, कदी कदी हकीकत हो जाओ मतलब। जणा कुल मिलार मैं बात कहता हूँ भगवती री, के देवी है जिको कृपा करे, माँ रो रूप है, माँ रो रूप, माँ रे आगे रे भैरूनाथ। जणे भैरूनाथ ने शक्तिदान जी कह रहे हैं कि भैरू भुरजाला, वीर बडाला, खेतर पाला, घणी खमा। अलगों सु आवे, ध्यानी ध्यावे, पूज करावे, जगह घणो सुख पावे। ई वास्ते भैरूनाथ जय नहीं बोलोला, तो माँ नाराज होवे, माँ नाराज होवे तो माँ तो फिर धिक्कार लेवे, भैरूनाथ तो है शिव जी रूप। ए भोले नाराज हुई कोनी होयो पछे। टाबर नहीं है, टाबर दे को जे दे दिया। टाबर जे भी टाबर दे दिया, मैं गलती हूँ, तो बस फिर बस लेन लगा देना। तो ये परेशानी, मतलब, बैलेंस बिगाड़नी बात है तो। एक भाई बस चढ़ी जो 15-16 टाबर ले चढ़ी, कई घीस, कई ठड़ी तार, कई ओढ़नो झाड़, कई आगे, कई लारे। बढ़तो ही सीट, ड्राइवर लाल सीट माथे बैठा, तीन जने कहे, महिला सीट है, लारे जाओ। जो या मैंने कराया धरती माथे। कब आप डोक रोटी के लारे जाप रा, जाप रा, जाप रा, कड़ कहाँ रही है? माथे कहीं लिखेड़ो दिसे कोनी। ठेला मेलो जो बाबा नहीं, कोनी में लिखेड़ो है महिला सीट। बाबू उबो तो कहे, जाप रा भाई, गले क्यों पड़ेगा? जाप रा, कटाण कहाँ रही है? लार सीटों खाली पड़ी थी, जाप रही थी, के आगे बैठो, लार हसका घणा लागे। लिखणो तो पढ़ीजे कोनी, अनपढ़ कठे, धोती मास्टर, तू ठहर, तू करी। लिखणो जो तो बांधीज गयो। पण बस रे बारले पर लिखोड़ो, बच्चे दो ही, तू आ पलटन लियां फिरे आ। बस माथे बारले पासे बस माथे लिखोड़ो है, कम कम 3-3 फुट रे रेंज। बच्चे दो रोडवेज माथे। थारे बस आंखें फूटोड़े कहीं, वो देख लिया कर कहीं कहीं तो। थे आ बरात ले चढ़ी पूरी पूरी तो 16-17। के म्हारे भैरूनाथ जी कृपा है, मर रही है कोई भैरूनाथ जी कृपा है। एक भाई कोई केमिस्ट यानी कि मेडिकल में जा के म्हारे छोरा ने माछर घणा खावे, मने दवाई दो। के दवाई कोनी, एक छोटी ट्यूब दो, जो लगा दिया। ट्यूब दी इतनी सी। भाई को, अब पाउंडा 200 हजार पास ये के ट्यूब इतनी देखी हो जो इतनी कर लगाऊं। का कहो के भाई साहब, आ ट्यूब माछर री? हाँ, माछर री। तो लगाणी के रे, टाबरों रे, माछरों रे? के लगाणी टाबरों री है, टाबर म्हारे 19। और ई ट्यूब तो जने के माछरों लगे ठीक रे, टाबरों तो बस ही कोनी है साहब। बोलिए भैरूनाथ बाबे की। भैरूनाथ रो पुजारी काशी में कोई आयो कोई गांव में। अरे वो गली में बैठो तो कोई बाई कोई नोरो कर लियो कि महाराज कठे रहो थे? वार लागो गांव में, काशी रहा, भैरूनाथ रो पुजारी। भोजन पानी करो, के ले जय हो, जय हो। सुबह बस कहीं नोरो करी कोनी, तू जीमा बाई। अले, आज थारे भोजन करो। महाराज ने एड़ा होरा जिमाया, जको महाराज हो गया प्रसन्न कहीं ज्यादा। के भाई, आशीर्वाद देऊं, कहीं मांग ले। के म्हारे संतान कोनी। के आज तो मने लागे आऊंगा, थारे हुन हुन लागे। ब्याह हुए तू के म्हारे साल हो गया 6-7। गायों भी थारे मने लागे दुआड़ा 3 किला घी घाल दे, 5 किला घाल दे, काशी आया जे मिले, कोई एड़ो मौको कद मिले? 5 किला घी घालो, काई करो? के मैं दियो करूं भैरवनाथ मंदिर में, जे बाबे साहेब तो थारे संतान हो जाए। तो 5 किला घी री भरणी भर दी नी, बाबू जार दियो कर दियो। 15-16 बरों बाद हागी ज महाराज पासे बी गांव आया, हागी गली कर निकलण लागा, बी बाई कह गई, महाराज जय हो। के जय हो नहीं बाई, ई घर में कदी जीम्यो कोई गांव? और आज भले जीम लो, जीमण ने बैठा, छोरड़िया बाल्टे फेंके, कोई ठीकरा फेंके, कोई लोटा फेंके, कोई किनकरी कूदे। के भाई सोरो दबा ले गए थोड़े धर्म हुई। अच्छा, 15 साल पहले मैं ई घरे जीम्यो, ओई घरे पो के बोई। जद तो भाई थारा आंगणे में टाबर होई कोनी, ए भगवान की कृपा घणाई। जय हो भाई, आज तो भाई साहब कठे बधाई लेसो के भाई साहब तो काशी गया, कौन वास्ते? दियो बुझाउण ने। इयो कोई दियो बस मोहल्ले घीरो बस पतलो पतलो कोई धार कर दी कोई इलेक्ट्रिक को। अच्छा दियो मोहल्ले जगह है कोई। बंद काशी भेजे वालो फूक दे रहा थे। अब आगे आप जगाता रहियो, अब आप दियो अच्छे से। ये वास्ते है भैरूनाथ की कृपा। ठीक है नी? राजी वे तो भी यार, और राजी वे तो भी बैलेंस राखणो है तो बाबे री जय बोलो और भैरूनाथ ने एड़ा तकड़ा याद करो कि एक थाने अब चर्चा हुणाऊं थाने भैरूनाथ री राग मांड में 6 मात्रा में। रे भैरू भुर भुर चाला रे ओ नाथ। आवो पृथ्वी नाथ रे भैरू भुर जाला मारे पाला ई पधारो पृथ्वी नाथ रे मत वाला रे काला पाला ई पधारो पृथ्वी नाथ। हरे आवो पृथ्वी नाथ, हरे पधारो भैरूनाथ रे मत वाला, रे काला मारे रे पाला, ई पधारो भैरूनाथ रे भैरू भुर जाला, हरे पाला ई पधारो। चमके रे घूघरिया री दमके रे डेरूं हाथ कड़िया, ओ खमके घूघरा री दमके डेरूं हाथ रे चमके बासक नाग ज्यूं री, चमके बासक नाग ओ ज्यूं री, नवलख सोवे साथ रे मतवाळा, ए काळा पाळा ई पधारो भैरूनाथ। हेलो। अरे काळा करुणा सुणो री, बीरा म्हारे मनड़े री बात। काळा थे करुणा सुणो री, ओ बीरा म्हारे मन री बात। रे याद करंता म्हारे आवजो री, हेलो सुणता आवजो री, रे झिलो मिल आधी रात रे मतवाळा, काळा आ री भैरूं भुरजाळा, म्हारे पाळा ई पधारो भैरूं। आई परभा, अरे हरषत आवसी सहेलड़ियां रे साथी। परभा हरषत आवेला भैरूजी सहेलड़ियां रे साथ। बाळक बगसो बापजी वो म्हाने, बाळक दीजो बापजी थारे हो जोड़े जे देसां जात रे मतवाळा, काळा थारी सुर भान बिजाळा, पाळा ई पधारो। अब म्हारे पृथ्वी नाथ पधारो भैरूनाथ रे मतवाळा। रे काळा म्हारे पाळा ई पधारो, पधारो, आवो म्हारे। बोलो बाबे भैरूनाथ। जय बोलो अम्बे मात की। मतवाळा काळा म्हारे पाळा ही पधारो। अब तो चढ़ा फेरो भैरुनाथ को तो म्हारे पाळा ही आओ। क्योंकि म्हां कने साधन भेजो, एड़ी म्हारी औकात कोनी। औकात कोनी, श्रद्धा प्रेम तो है तो, भगवान तो प्रेम रो भूखो, भगवती भाव री भूखी, भाव पर नी हुवे तो शक्ति बिना भक्ति हुवे कांई? मतवाळा काळा पाळा थी पधारो भैरुनाथ। तो अब एक दो और गाऊं का मैं नंबर और देवां के नहीं देवां? हाँ साहब, हैं? हाँ, अब नंबर देवां ठीक रहे, क्योंकि कणु खाता पड़े और मैं भी टेम खासी ले ली, माफी चाहूँ, मेरी गलती हो गई हो। अगर कोई गाना बजाना में गलती रहेगी तो ठीक फिरूँ।